ए मर जा लड़बा का हो साला दाब के मुआ देबे ये कह देता ए का भइल हो ऊ कौन आदत है पछाड़ी से पकड़ के रे ना ना तू आ फरिया ले आ ए गजब आदमी बड़ा मर दे हम तोहरा के पछाड़ी से थोड़ी पकड़त रहनी हो तो का खा? अरे वो तो हम तो होके बताओ तो रहनी कि मामी का ऐसे ही पाछे से पकड़ के अच्छा ऐसे हाँ। आ तब चूमा लेवे के बाद ई सब हमरे के सिखावत रहल हो तब का अब बताओ बाबू बिना आदत के गुदगुदात ना रहल हो हटाओ सीख ले लिया मामा हाँ सीख ले लो हाँ कौन चीज सीख लो अरे लोड हो गई बा ओके कहाँ जात रह और पैसा के दे पैसा तोहरा के प्यार सिखैनी तय ना भई रहे कि 500 रुपया फीस लगेला द तो जल्दी द तो सड़िया मंगौले ते ही हाँ पहिनौले ते ही हाँ हो पछाड़ी से ते ही पकड़ ले हो हाँ हो तो इतना कुछ भइले के बाद में सरऊ के लड़का ऊपर से रुपया ले भाग जल्दी आउट गेट हो देखो मामा अपन आदमी हव हित हव 500 मत 200 रुपया दे दो एगो रुपया ना दे ना दे है एगो रुपया ना दे रे आई बहुत बेहुदा आदमी बा हो कितना मेहनत से प्यार सिखैनी है पसेना पसेना हो गईनी हो के कहलक पसेना बहुआ बा हाय के कहलक पसेना बहुआ बा तू ही न कहला प्यार सीखे के एगो रुपया ना दे कह देनी तो कह दे आई देखो बा आई साला का मामा मामा कहते नहीं तो कितना फूल अरे पैसा ला देबे का रे ना देबे तो जो जाता नहीं तो जो डेरुआवा तार डेरवावा तारा अच्छा तो पैसा मत द पैसा जे बिना देले जात रहनु तो तोहरा साथे का कइले बनी हेतना लोगवा देख लेबा पैसा जे ना देत रह तो तोहरा घरवा जाके बड़का मामा से मामी से आ नाना से नानी से सब से कह दे कि छोटका मामा के साड़ी पहना के मेहरारू बना के पाछे से पकड़ के खूब मजा ले ले ए बेटा का है अरे हम ससुरारी से लौटब तो ले लिया ना हमरा कहबे दो ना ये बाबू क्लियर में दे दे 50 गो दो ना ये बाबू 50 गो नहीं खे अच्छा जौन मिलल बा 15 रुपया हो ना साफा उहो नहीं खे है तो झड़ गल के ना दूना ले लिया दे देबो नु हां नेरे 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 या ओके बस निकले का बताई रोहन से हमरे को बेटी बिया माँ शादी होला 2 बरस हो गइल बा माँ बाबी के ये बड़ी याद आवता माँ सोतनी बाबी घरे जाए के आज मेला बा मेला जिलेबी किन ले हम आ हमरे चल जाम बाबी घरे ठीक बा हम जात का भाई बाबी का भाई बाबी रे अरे का भाई सत्रिया बेटी बोल पे रे तोरा लाज नहीं के लागत हमारे सौती नहीं बेटी कहत रे हम तो सौती नहीं बेटी हनी तब बताइबे तब ना हम जाने जाते हमारे ऐसे घर में बियाह कर दे बारे मुझे उसे रोज दारू पी के रोज हमारा मारता रोज तोरा के मारता हाँ ओकरे इतना हिम्मत हो गइल बा मर की लगन कमाए न माए जला बैठ बैठ हमरे कमाई खाला पैसे न दारू पिए के बड़ी मार मारला हमारे के रे माई उ रोज मारला तोरा के हाँ तो ते ना मारक चाहिए मुझे उसे हाथी खानी मोड़ पाड़े तो कैसे मार सके हमें ठीक बा चल अब हम ना जाए मुने यहाँ पर रहे हाँ ठीक बा तू मत जे चल घरे रही है अरे हाय देखी ता ई त ससुरारिये आ गईनी हा आई के बा हाँ जी के आजी महाराज हम हली हम जने हमर मामा जी आइल बनी का तारा मामा के घामा ठेका हो आजी महाराज हमके नहीं चिंता निका पहचान जने हमर भैया आइल बा दीपावली के पीठा लेके आइल बा हाँ, पीठा के बड़ा आदत पड़ल बनू तोहरा आजी महाराज हम हनी नहीं चिंता निका ना आ रहुआ बेटिया का भातारा रहुआ दामदा ना बोला तानी हम रवे वाली का आई
केवाड़ी खोली जल्दी। रुकी आओ तनी। खुशी रही। माई जी हाँ बोली। बड़ी पुरान केवाड़ी रखले बानी, खोला तानी तो चर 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 करता नहीं खेते ली आई ने का तोरा बाप तेल वाली आई। निमन बात कहते तो बाप देता तो का कही? तेल ना रह लखा ना नहीं खे रहला तेल। तेल ना रहे तो तनिका थूको लगा लेती। कहाँ बिया के हमरे घर वाली का करे बा? का करेगा हाँ जल्दी बोलाई है यार। हम ना बोलाए ना बोला ना। देख ली मूड खराब बा हमरा, जितना जल्दी होके है जग बोलाई ना तो ये है मेरा रंगो जियान होके बा उन करो के जियान को के ले जाए हम। बबी रे बबी का है भाई दम दाइल बा का यहाँ बेटू मुछौसा हाँ कथी करे बेटू मार के लगाओ ना आ जान तारे बड़ी खिसी आइल बा खिसियाल बा का कहता कहते माई जी रोग जगह रो बेटियों के ध्यान करे का मुझौसा इस तरह बोलता। हाँ अच्छा ठीक बारू हम जात नहीं। ठीक बा जो करे पाटना का बेटा तू का करल बने मेरे घर रे कहतानी सब गाड़ी दे दी है पादना के बेटा मत कहिए। का हमरे पाटना का बेटा पादना के बेटा काहे कहत रे काहे ना हमरे पाटना का बेटा तोरा आज साबित करावे के पड़ी कथी साबित कराव पड़ी जे हमरा बाबूजी के कई बेर पादत देखले बाड़े। देखले बड़ी ना देखले बाड़े हाँ कैसन देखले बाड़े लाल पियर हरिहर उजर कैसन देखले बाड़े पहले बता लौकला ना लौकेला ना तब काहे पादना के बेटा को हतर कहम ना तोर बाबू बिना पदले जियत रहे। ओ चल घरे चल ना जायो ना जा ना तारा बाप के मजाल में हे जग रह जाए के तारे मजे में तू मगले जीवा चल के घरे रे ना जायो ना जीवे ना अनरे नरे नरे असर करता कुछ नहीं के कर अनरे नरे नरे ना कैसन भोसड़ी का आइटम सिखौलक हो ई तो असरे नहीं के करत नरे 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 हेलो साला उल्टा सिखा देले पाछवा रहता रोना आगे आवे तो हेलो साला महतरिया के बेटिया के असर करे के त महतरिया चुआक चुआक करावतिया। ए माई जी कहा बोली होई जाई कि ना जाई के भाई ना जाई काहे ना जाई वैसा ही ना जाई रोज 10 रुपया हम बबी के मारे तू रोक लेबू तो के रोकी तू रोक ले तो के रोकी अपन बारे में जानते नहीं कि बेटिया के समझावे आइलू तो है ना हमारे के समझाई दोसर के हूँ अपने 17 को भातार को हे जगह के ठसकल बड़ कहतरी ना जाई ना जाई मत न संगे लगाओ तोर झीली झरवाओ तनी रे जरली बबी रे बबी कथी भाई दंदा मौगा बका कथी करता बा कहता कथी तू रोक ले मौगा खाली हाथ चमका चमका झाका हाँ। हाँ का जने माई हमार नहीं पता तू जाके पूछ ना ओकर से ठीक बा ए दंदा कहाँ बानी ने ता एक बात पूछी हाँ पूछी ना पूछी रो मौगा बानी का ए माई जी हाँ तई बतिया रहूंगा कैसे जानता नहीं ई बताई हाथ चमका चमका झाका तो ना कहे आए हम कहीं जे हमरा से पहले ही सेटिंग रहल का मान ली मौगे बानी हम हाँ बाकी ये मेरा संगे लगा दी ओकरा के ले जाब ना हाँ तो हम ना रखे सकम तो हमार बाबू अभी टाइटे बाड़े आए ई सब का कहत नवे समझा बुझा के संगे लगा दी ओकरा के ठीक बा बुझाई ना? बबी रे हाँ दादा कहता जाए के चल जो ना ना हम ना जाए वो अभी कहते जाके बार में दारू पी के फिर से मग मारी ना मारी चलबे कि ना रे चला दारू नहीं पीबा आज के बाद तो उ सब कारवा करही के बैठे ना ना तो हम ना जइबे ए जग उखाड़ पुखाड़ लगा देम चल आए दन नीमा से प्यार से कहीं तबे जाई डर के काम तो जाई हूँ अब कितना
अपना कान्हवा में बैठा ली ना प्यार से कही